तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो, हमन भी बढ़िया हैं। और यूट्यूब चैनल मुस्कान के साथ में आप सबके स्वागत है। और संगवारी हो, आज 16 दिसंबर है और मैं सगाई में मोला का का ला के दे रहिस हे, ओला मैं दिखलाहूँ ये वाले ब्लॉग में। बहुत दिन हो गए दिखलाहूँ बोलत रहूँ, लेकिन मोर पास बहुत सारा वीडियो ब्लॉग सब रहिस ना, तो मैं डालत रहूँ, ओकर वजह से ये वाले ब्लॉग ला देर से बनात हूँ। और आज सगाई ला पूरा एक हफ्ता हो गई है, 9 दिसंबर को होए रहिस सगाई हा, और आज 16 दिसंबर है। तो चलो देर नहीं करन, सीधा वीडियो बनाथन। देखो आप मन, मैं रख देथों यहाँ पे और दिखाथों। चलो, मैं तो खोले ही नहीं हूँ बैग ला ना, उस दिन से रखा के रखाए है। मोर आँख सब सूजे सूजे लगत लगत। कौन सी संगवारी? पहले चूड़ी ला दिखला देथों ना, चूड़ी ला, मतलब चूड़ी मन ऐसे रखे रहो ना, मैं अभी तक मतलब जमा के नहीं रखे रहे, काबर ना, सगाई के बाद 2 दिन तक मोर तबीयत खराब हो गई रहिस हे, ओकर बाद तबीयत ठीक होइस हे, तहाँ फिर मैं क्लास जाए चालू कर दे हूँ, तो ओकर वजह से मैं हा नहीं बनाए रहे हूँ वीडियो और ये सब ला समेटे भी नहीं रहे हूँ। तो मोर रहिस हे, का बोलथे ना, मोर कपड़ा ह रहिस हे पिस्ता ग्रीन कलर के रहिस हे, मतलब पिस्ता कलर के रहिस हे वे, तो अच्छा रहिस हे। और ये हे ओकर चूड़ी, वेलवेट के हे, कांच वाले वेलवेट के हे, मतलब प्लास्टिक के भी आथे वेलवेट वाले, तो ये ह कांच वाले हरे। और परफेक्ट साइज लइस हे, मोला साइज भी नहीं पूछे रहिस ना कुछ भी, लेकिन साइज एकदम परफेक्ट रहिस हे मोले, मतलब ढीला नहीं होइस हे ना। तो ये हरे ओकर चूड़ी। और ये ओकर बीच बीच में डाले बर ना जो कंगन बोलथे ना, वो वाले हरे हा। और ये ला बोलथे, मिस्टर जी बोलत रहिस हे कि मैं हा ना ले हूँ ऐसा करके, मतलब दीदी मन मोर कॉल करिस हे, मैं मार्केट गए हूँ ना, तो लेके ला ऐसे करके, तो यही लेके ला हे शायद, वो बोलत रहिस हे, तो यही हरे ओकर पसंद के भी। और ये ओकर कंगन है, देखो। और ऐसे करके ना मोर पास एक ठो और लहंगा है और सेम सेम कलर हो गइस, पता है, ऐसे रखा है मोर पास लहंगा एक ठो। और ये ओकर लहंगा हरे मोर, मतलब देखो, एमे ये मयूर सब बने ना, सब सुंदर लगत मोला, मतलब। और ऐसे तो पहनाए नहीं संगवारी हो, अभी तो फिलहाल मैं कहीं नहीं जाऊँ तो पहन नहीं सकों। तो ये ओकर लहंगा और ब्लाउज भी ना एकदम परफेक्ट लाइस हे ब्लाउज, मतलब मोर नाप पूछिस हे ना, एक दिन पहले पूछिस हे वे, नाइट में पूछिस हे वे, 9:30-10 बज के रहिस हे ना, तो मोला पूछिस हे और नाइट में ही शायद ओकर बहन मन ब्लाउज ला सिलिस हे। तो मतलब दीदी मन हा, अब ओकर ओकर नहीं बोल सकों, दीदी मन बोलूँ, तो बड़े दीदी मन सिलिस हे वे। ये ओकर ब्लाउज देखो, ब्लाउज सेम सेम कलर के ऐसे। और ये बैक, ये ब्लाउज थोड़ा ढीला होइस संगवारी हो मोर में, मतलब एक गला के वजह से ढीला होइस हे, गला थोड़ा ना चौड़ा है और मैं थोड़ा पतली हूँ ना, तो ओकर वजह से जम नहीं पाइस हे, तो पिन लगा के पहने रहूँ। तो ये ओकर बैक, ठीक, ओकर बैक। और ऐसे ही देच रथे सबके, कॉमन सी बात है, ये सब दे रथे। और मोर मम्मी ल भी दे, ओला भी दिखाहूँ। और ये ओकर दुपट्टा, ये पिंक कलर की, है ना। और संगवारी हो, ओकर गला वाला, कान वान के सब कहाँ कहाँ फेंकाए पता नहीं, मतलब दीदी ह रखिस हे वो सब ला। तो जैसी रखा है ना, मैं तैयार होके निकाले हूँ ना शाम को, वैसी के वैसी रखा है। और ये है ओकर गला के पहने के रहिस हे, जो ये ओकर पहने के रहिस हे, तो मैं एला पहने रहूँ। और एक ठो रहिस ना एकर जोड़ी ऊपर के गला के, तो वो बॉक्स ना मम्मी ह रखे, मम्मी या दीदी रखे ना, तो वो मोर पास में। और ये हरे अंगूठी वाले रहिस हे ना, जो हैंड में एक ठोक में पहनथे और बाकी ऐसे चेन जैसे लगे रहथे ना, तो वही वाले हरे। सब ला ना समेट के रखूँ अभी। और ये ओकर मांग टीका, तो मोला मांग टीका ना एक ठो वाले पहनना रहिस हे, लेकिन मैं तीन ठो वाले करे हूँ। एला मैं चाहते हूँ ना तो एक ठो करके पहन सकत रहूँ, लेकिन तीन ठो करके पहने रहूँ। ये देखो, यहाँ बीच से ऐसे लगे रहिस हे और आजू बाजू। ब्लॉग लंबा होही, इतना तो मैं जानत हूँ। और ये मोर पास गला के रहिस हे वे, एकर साथ में जो गला के आए रहिस छोटे से, वो ना मोला चुभत रहिस बहुत ज़्यादा और थोड़ा हार्ड रहिस, मतलब चोकर टाइप के रहिस, एकदम कड़ा वाले रहिस ना, तो मोला चुभत रहिस, पहने हूँ तो एक बार पहन के फिर निकाले हूँ। तो बस फिर मैं एला पहने हूँ अपन जो मोर पास रहिस, तो मतलब गला खाली लगही ऐसे बोलिस ना, तो फिर मैं सोचे हूँ कि खाली मत लगे ऐसे करके, तो एला मैं पहन ले रहा हूँ, मोर पास रहिस ता, एला दीदी खरीद के दे रहिस मोर लाडो के बर्थडे में। और यही कान के पहने रहो शायद, ये देख, ये वाले कान के, कान के भी एकर बिंदिया भी है, लेकिन एला नहीं पहने। बहुत ना हड़बड़ी में हूँ, बस खड़े बस रहे हूँ और बाकी ना ओमन ना मतलब पहना दिस। जा ना मम्मी ला पूछ के आ ना, एकर डिब्बा कहाँ है ऐसे करके। एकर गला वाला पलंग नीचे देख तो होही तो। दिखलात जात हूँ कतना। आज तो दे जाथे आईना देहे, आईना, आईना, कपड़ा धोए के वो। और ये ना कॉम्पैक्ट पाउडर, फेस पाउडर वही। और ये साबुन रखे के, चूड़ी के खड्डा, मतलब चूड़ी के खड्डा मतलब खाली रख दे, ओमे चूड़ी भरू है सब ला। और ये कंघी है, देखो, कोलगेट। वाइट वाला डिब्बा में, वाइट वाला। वाइट वाला? हाँ, छोटा शैम्पू, लिपस्टिक। बिंदी नहीं, वाइट वाला में, वाइट वाला। दीदी को कॉल करके पूछ। तो समझ, ये देखो, ये पाउडर है, ये ब्रश है, रुमाल है, रुमाल ला भी यूज नहीं करे हो कना। और रुमाल ला मोर बुआ ला मांगत रहो, रुमाल ला दे न बुआ, एक धरे छे, सुनबेच नहीं करिस, बता। अरे जी भी गजरा, आईब्रो पेंसिल, लिपस्टिक है, देखो, आईलाइनर, मैं ये का बोलते हैं, नेल पॉलिश, बोरो प्लस और मेहंदी, ये मस्कारा है और कपड़ा धोए के साबुन, शांति तेल और ये कपड़ा धोए के, का बोलथे, नहाए के वो हरे। अतना ना कंफ्यूजन लगत ना, बतात ना। ये नहाए के वो ब्रश हरे, इसे बूच हरे, बूच। ये बॉडी लोशन और ये क्रीम, फेयर एंड लवली। हो गे अतना सब रहिस संगवारी हो। और ये देखो, मिल गिस आखिर, एला मैं ना अभी ऊपर से ढूंढे हों, यही हरे। यही चोकर ला कहत रहूँ, जो गला में ना मोला चुभत रहिस, मतलब ना मोर गला के हिसाब से सही है साइज है ओकर, लेकिन ना एकदम ना उठे जैसे हो जात रहिस, तो मोर से नहीं जम पाइसे। ये अतना सब पूरा हरे, जितना दिखलाना रहिस पूरा दिखला हूँ। और देखो कैसे फैले है, देखो। ये सब ला पूरा मतलब समेटना है और फिर रखूँ। और ये हरे मोर मम्मी के साड़ी, मम्मी के लिए लाए जाथे ना, माँ के लिए, तो मोर माँ बर लाए हे साड़ी ला। अब खोल के तो आज संगवारी हो। तो एला रख देथों, एला मम्मी रखे अभी अलमारी में अपन। और ये जितना भी ना उतना मोला बैग में डालना है। पूरा सामान पूरा फैले है, नाखून सब भी। देखो, बहुत सारा मैं नाखून ले रही हूँ, नकली नाखून, सुंदर सुंदर से। पता है, मैं नहीं दिखाते, लेकिन एकदम सुंदर है। लेकिन उतना टाइम ना, मतलब, पूजा में बैठबे ना, तो वो हो जाथे दिक्कत, तो पहले से निकले जैसे हो जात रहिस ना, तो फिर नहीं लगा। हो गया, अतना सब रहिस हे। और बहुत सारा एती ओती फैले है, पता नहीं। दीदी, एकदम जरूरी है। का चीज? ये भेजना है पापा का। जाति निवासी कुछ हे करे, त नेट तो वाईफाई के ले ना, हॉटस्पॉट दूँ, रुक जा, फिर मैं वीडियो करत था। तो संगवारी, अतना सब रहिस और बाकी ना एती ओती भी कई जगह रखा है, तो मोला नहीं पता। मोर बैग में जितना भी रहिस ना, उतना मैं दिखलाहूँ। तो संगवारी, सब ला समेट चुके हूँ, आधा बचे है वो समेटे ला। और सैंडल भी लाए रहिस ना, तो सैंडल मोर में नहीं आथे, मतलब मोर पैर ना थोड़ा से छोटे पड़ जाथे सैंडल के लिए, तो वो सैंडल ना मोर मम्मी पहनही। मोर मम्मी के भी सही है वो साइज हा, तो मोर मम्मी ला दे देहूँ। और याद नहीं आथे का का लाए, जितना मोर बैग में रहिस ना उतना रखाए, तो उतना दिखलाहूँ। ठीक, तो ये ऊपर में टंगा रहिस ना, तो अभी मिलिस हे हा। और बहुत सारा सामान, दीदी के चूड़ी उड़ी भी रखाए, तो सब ला समेट के मोला ना एक जगह रखना है। और मोला भी कहीं कहीं जाना भी है, मतलब बाहर कहीं कहीं के प्लान है हमर जाए के, तो मोला रेडी रहे लगही हर चीज़ पैक करके। और वीडियो ला ज़्यादा लंबा नहीं करों संगवारी हो, एकर बाद ना डेली व्लॉग आही, जो भी मतलब रही वो सब आही। और डुग्गू वेट करत हे कि ना कब है ना जल्दी से सबला समेटे और मोला हॉटस्पॉट दे, ऐसे करके मतलब वाईफाई, तो मतलब फिर नेट देना है। तो चलो संगवारी हो, वीडियो का एंडिंग करथों। अगर वीडियो अच्छा लगिस तो लाइक, कमेंट, शेयर एंड सब्सक्राइब जरूर करहू। और वीडियो में पहली बार आए हो तो बेल आइकन के बटन ला जरूर प्रेस करहू। ओके, बाय बाय, गुड नाइट, राधे राधे।